अगर आप भी चाहते हैं कि ऋषि यादव म्यूजिक का ऑडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। ऋषि यादव प्रेजेंट राकेश शंकरपुर राकेश शंकरपुर राकेश शंकरपुर लागेलू झकास सुना सुना ये सामान काहे न केहू के डोली मान चढ़ली जवानी तोहर लागे आलू चॉप करे लप लप सुना ये सामान तू बड़ू जिला टॉप करे लप लप चढ़ली जवानी तोहर लागे आलू चॉप करे लप लप बुझालू राकेश शंकरपुर राकेश शंकरपुर राकेश शंकरपुर 98 078 38504। चढ़ली जवानी बाबा दना गोरे गोर रानी चटोरा जिसे लागेलू बेजोर ढोरिया लागेला चाय पिए वाला कप करे लप लप चढ़ली जवानी तोहर लागे जिला टप करे लप लप चढ़ली जवानी तोहर लागे आलू चप करे लप लप चढ़ली जवानिया के गजबे बजोस देखी के बराबर के उड़ जाता होश देखी देखी डी पर करेला डाउन अप करे लप लप चढ़ली जवानी तोहर लागे आलू चप करे लप लप चढ़ली जवानी तोहर लागे जिला टप करे लप लप राकेश शंकरपुर राकेश शंकरपुर राकेश शंकरपुर संतोष सोनू डीजे रविराज पचे वाला नहीं लागेलू अनाज नीतीश निराला गाना गावता बे टॉप करे लप लप चढ़ली जवानी तोहर लागे आलू चप करे लप लप चढ़ली जवानी तोहर लागे आलू चप करे लप लप www.rcvyadav.com